राठोड बापूर देवाज्ञा वेगी, जना आज 13 दन वेगे, ईश्वर परमात्मा भगवंतेन प्रार्थना करा, मांगणी मांगा, हे भगवान परमात्मा, तार दरबारेम जे हमार बापूर आत्मा छ, बापूर आत्मान जितका शांती देस आणि पुनरुपी ए विठोदाक राठोड परिवारे माई जन्मेल लायस करतानी भगवंतेन प्रार्थना करा। आणि ए बापूर कार्य घरातानी लावण हमार बापूर तीन सुपुत्र रमेश गोपीचंद राठोड, दिलीप गोपीचंद राठोड आणि राजेश गोपीचंद राठोड असे बापूर तीन सुपुत्र वेतानी बापूर असो विठोदाक कार्य घरा आहे। ब्रह्म विष्णु महेश सरीक बापूर तीन सुपुत्र, एक बेटी तीन बेटारो परिवार। बापू छोडतानी चले गो, संत महात्मा वर्णन करे। काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा कोणी मायबाप। हा, अरे राजारो आवगो, बंगलो आवगो, संत महात्मा वर्णन करे। वरची तुटली दोरी, खालचे किती बोंबा मारी तरी काही भरोसो छेनी भिया। तोन मन एक दन जाव लागच करतानी ये तांडेर नायक कारभारी, पोलीस पटल्या, सरपंच असा बाई तसा नसाबी। बेटे वे माता पिता, याडी भेन, भाई भेनेन सेन प्रार्थना करतो, तो जनेन नतमस्तक वेते हुए चलो मंगल कार्य सुरुवात करेवाळ छा। करतानी भजनेन सुरुवात करा। सेवादास भगवान की, भाव दर्शे धर्म महाराज की, देव तुलसी नाईक की, गुरुदेव महाराज की, गुरुदेव नामदेव महाराज की, साधु सब संतन की, आज के आनंद की। मोतीवाला मारी। मोतीवाला मारी। करतानी भजन करो भिया, मोतीवाला मारी सणार जरुरी आजो मन पडी गरज। ए प्रभु सेवा भाया, दिनेरो जाला परमात्मा तुझी तार हातेम कळसूत्रेम दोरी छ भगवंता। अरे दुरी दादा, तारी छोरी हाक मारी, तो तारी छोरी वेतलू बसाना को, सेवा भाया उच करे तो दुरी दादार नाव परली थडीन धकायो। पण एक संत महात्मा वर्णन केले, प्यारे भाई, विश्वासम फलदायक, न विश्वासम नासम नुसम। भाव श्रद्धा विश्वास असो चावच, भगवान परमात्मा भक्तेरो काम करे, भक्तेरो काम। मोतीवाला मारी। महात्मा वर्णन किदे, नामसंकीर्तन साधन पै सोपे, जरतील पापे जन्मांतराचे. मनक्या नामेती जड जीवडारो उद्धार वे जावच रो. अरे पाणी माई पाषाण तर जावच. हा? समुद्रे माई, पाणी माई पाषाण तर जावच, आपली नामे माई महान शक्ती छ. करतानी भगवंत नामेर चिंतन करा. करतानी जसे प्रकारे साधू संत ऋषी मुनी योगी जोगी वो भाईन प्रार्थना करच, तसे प्रकारे तू आदि महाशक्तीन प्रार्थना करतानी चलो बंदेन सुरू, चलो बंदेन सुरू. सगुणा. करतानी संत महात्मा वर्णन किदे, चराचरी वसो आदि माया शक्ती परब्रह्म जगद्गुरु सेवा भाया, महान तपस्वी संत रामराव बापू, संत ईश्वर सिंग बाबान प्रार्थना करतानी चालू बने सुरू, चालू बने सुरू. करतानी संत महात्मा वर्णन किदे, पहिला नमो शास्ता, दुजा नमो गणेश, तिसरा नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश. करतानी वो साधू संते प्रमाणे याडी सरस्वती मातान प्रार्थना करतानी चालू बने सुरू, चालू बने सुरू. करतानी संत महात्मा वर्णन किदे, काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा कोणी मायबाप. अरे हमरो बापू चलेगो आज. आज बापू चलेगो, तोन मन एकदम जाऊ लागच. नानी भिया, पण संत महात्मा वर्णन किदे, मरावे परी. मनक्या ये जीवने माई एकच कार्य कर. भुकेन बाटी तरसेन पाणी देता तार नामेर भक्ती वेगी, भक्ती. अरे हम 70 वर्ष, 80 वर्ष पचन कररे छा काई? हा? 70-80 वर्ष हम कथा एखादी डोकरा 70-80 वर्ष बचरो थोडा. अरे पण बचन किदो काई? एखादी क्विंटल तुरीर दाळ खागो, 2-3, 7-8 क्विंटल गहू खागो, 1.5 क्विंटल चार खागो. काई छेनी भिया, पण एकच कार्य करता येणार. जते जाऊन जान सुड्या रिया, उते जाऊन तार नामेर आवाज रिया. ओसो कार्य करे, ओसो कार्य. हा, करतानी चालू विषय रुस्तुम चतुर पवार, ये हमारो भेनोई, ये हमारे भेनोई समुदी हमारे जिलकरी जोड़ी में 51 रुपया पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद. दो भिया, तम पिसा दिने तो ये यूट्यूब चालू छ, आंध्रा, कर्नाटक, जते तम 22 प्रांत गोरमाटी समाज छ, वते तम तमार नामेर आवाज आवच याडी हो. कुछ नहीं करो मत. हम किया तम दियो तो हम हमारे याडी बापेन किया, काई तांडो या लक्ष्मण नाईक तांडो, गोकुळे सरीक नगरी रा. पण कना तम 10-10, 20-20 रुपया दियो तो बचावो. हा? करतानी भजन कथा. संत महात्मा वर्णन करे, आया वैसा जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़े, कितने पहरे जंजीर, अरे तोन मन एक दन जावो लागे, जावो. पण जायेर छ तो करेर तो करतानी कार्य करतानी, आचो काम करतानी जायेर छ, आगे चलते गोली पीछे होते आवाज. करतानी भजन कथा. कछ, आणो छ वसो तोन जाणो छ पामणो। केरो जलमेरो ठिकाणो, कोई अमरेरो पाटो बांधतानी आये कोनी भिया। हाँ, राजा चले गए, महाराजा चले गए, ऋषि मुनि चले गए। हाँ, सेवाभाया सरीक संत चले गए, रामराव बापू सरीक संत चले गए रे। तो काई सोबते माळो छेनी, काई सोबते माळो। सोबत आवच फक्त अतराज। आपण जर मरगे नी, आपणे सोबत आपण इस्टेट केदो तमेन इस्टेट। पाव किलो सुतळी, आधो किलो गुलाल, एक 10 रुपयार, 20 रुपयार, 50 रुपयार अगरबत्ती पुडा। 1 किलो झेंडू। 1 किलो झेंडूर फूल। आपली इस्टेट आपणे सोबत आवाज छ। काई सोबतेम छेनी भिया। हाँ। अरे मारी हवेली रे जाया। से जागे पर जावाळ छ। बेटा बोरी जागे पर जावाळ छ। खेती बाड़ी बंजर जोडी जागे पर जावाळ छ। पण भिया जर एक झाड जर लगाई रोडी, कलम लगायची का बापू, तीन कलम लार मेलगो, बापू तो चले गो ना। बापू चले गो। पण लार कलम तीन मेलगो, ब्रह्म विष्णु महेश जरी तीन कलमे बापू लार मेलगो जरा। हाँ, येन कच, आगे चले थे गोली न पीछे होते आवाज। पण कलम बापू बाग लगागो ना, पण बागे माई झाड असो लगागो, झाड असो लगावो तो एक आंबारो झाड लगा दो। हाँ, वो झाडेन फळ आते रिया। उन्हाळे वो झाडेन कोईतरी बेसते रिया। वो झाडेन जर फळ लागे और आंबा पाके कोई खाते रिया। आणि जे झाड लगायच, वोर नामेर गुणगान गाते रिया। वस कलम लगा जा, वस कलम लगा। करतानी भजन कस। करतानी भिया, ये जीवन फक्त एक काम करेर छ। भुकेन बाटी तरसेन पाणी देर छ रा। भुकेन बाटी तरसेन पाणी देने काई भक्ती की वेगी तार भक्ती, काई भक्ती करेर गरज छेनी। पण हमारो हनु छेनी। हमारो डोकरा जना खातो रिय, जना हम टाइमे बाटी देवा छेनी। अन हमारो डोकरा बाज पकड़ लीधो ना। हाँ? बाज पकड़ लीधो। आराम बाज पकड़ लीधो की वन से जना चबाई नी, जना वन से बापू खाला, म तारो मोटो बेटा छू, खाला बा। हाँ, हाँ, कछ। अरे जना खाव जना खराव रा। हाँ, जना खाव जना खराव। जना खाई नी जना कतराई खराय तो काई फायदो छेनी। करतानी चालू विषय रेणुकाबाई रामराव पवार सरपंच, ये हमार भेने समिती 31 रुपया पारितोषिक, धन्यवाद। रामराव फकीरा पवार तंटामुक्ती अध्यक्ष इंदूर समिती 21 रुपया, राहणार काळाभाई तांडा, साहेबराव कुंडलिक पवार इंदूर समिती 51 रुपया पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। निलेश साहेबराव पवार इंदूर समिती 31 रुपया पारितोषिक, धन्यवाद। अजित साहेबराव पवार इंदूर समिती 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। जे देरेच उंदून सेवा महाराज आशीर्वाद, जे जाण जाण खिसे मात घालरे छन, जे देरेच कोनी उंदून याडी सामकी मातार आशीर्वाद। अर्जुन सुभाष राठोड इंदूर समिती 11 रुपया पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। उंदून सेवा महाराज आशीर्वाद, जेता महाराज आशीर्वाद। चालू बंदे सुरुवात, चालू बंदे सुरू। तो ते जीवनेम भुकेन बाटी तरसेन पाणी देर छ, दुसरो काई ये जीवनेम करेर छेनी भिया। हाँ, जेते तो चांद छिया तो तमार नामेर आवाज जर करले रे भिया नी, तो कर्तबगारी याची करू लागत, कर्तबगारी याची करू। करतानी नानकीस वात हरदागी, एक नानकीस वात हरदागी। गत कस वेगी नानू भिया, तीन बेटारो परिवार रा, एवढी कोनी आपण एवढी वात छ। तीन बेटारो परिवार नाने भ्या, तीन बेटारो परिवार रेतानी याडी बाप कोटामा। आणि बेटा बोडी स्लॅपेर घरे मर। हा, आपण सरीकडे आपण एवढी वात छ, एवढी तो सेवा मस्त चालू छ। हा, महाबाल चलियाव। जना बेसगो, एके पामणेर घर जना एक बाई केरी सासून, मा, तू बाजे पच बाटी खाला केलागो, तोन बाजे पच बाटी वाढदू छु। बाजे पच तोन पाणी देदू छु। बाजे पच तोन मुठी भरत दाबदू छु मा। तू बाजे परती हेट मत उतरे। याडियो धन्य ये तेरी सासूर सेवा। बोडी एक नंबर सेवा करस ये। हा, करतानी भजन कच, करतानी भजन। चालू से बाई भेट। श्रीयास पंकज राठोड गुरु सामती 21 रुपया, आतिश राजेश राठोड गुरु सामती 21 रुपया, आकाश दिलीप राठोड गुरु सामती 21 रुपया, पंकज दिलीप राठोड गुरु सामती 21 रुपया, आदित्य रमेश राठोड गुरु सामती 21 रुपया, ललिता दिलीप राठोड गुरु सामती 21 रुपया, शांताबाई राजेश राठोड गुरु सामती 21 रुपया, अरुणा रमेश राठोड गुरु सामती 21 रुपया, अभिषेक राजेश राठोड गुरु सामती 21 रुपया, नेहा रमेश राठोड गुरु सामती 21 रुपया आणि कपिल पंडित राठोड गुरु सामती 21 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। म्हणून सेवा भार आशीर्वाद, जिथं भार आशीर्वाद। चालू बंद सुरू, चालू बंद सुरू। जरा नानकीस वात आता की भिया, जरा तीन बेटारो परिवार रा, याडी बाप कोटाम न बेटा बोडी स्लॅपेर घरे मर। हा, एवढी ठीक सेवा चालू छ, आपण एवढी वात छ। गत कसं बेगी? जरा डोकरा ये बापू सरीको हुशार रा। ये बापू सरीको हुशार डोकरा रा, विद्वान रा, बुद्धिवान डोकरा रा। हा, वो बापू सरीको। देखने वो बापू कसो ताजा तवान जोर सेवा एक नंबर है सर। हा, और चेहरा के एक नंबर सेवा। हा, जना डोकरी केला सामने काय आपली? जना डोकरी केला काई आहे? काई कोनी केला, मन सुईन दोरा दे, सुईन दोरा। पण डोकरी विचार किदी, 60 वर्ष उमर वेगे केलागो, वायाना 60 वर्ष वेगे, कनाई डोकरा सुई दोरा मांगो कोनी, कनाई बनेले घुडी तुडगी तो सुडो कोनी, कनाई धोती फाटगी तो कनाई गाठो कोनी। पण अब ये 60 वर्ष उमरे में डोकरा सुई दोरा करतो भी है काई? हा, पण डोकरा घरेम चलेगो भिया, घरेम जार बजे में फाटे तुटे कपडा काढ लीधो, अन डोकरा 21 जण एक सराण्या शिरो, सराण्या। पण सराण्या फेराय को, नानू भिया, डोकरा आंगोळीन चलेगो की सराण्या मेल जा डोकरी कना। अन डोकरी आंगोळीन चलेगी की सराण्या लेले डोकरा ओरे कना। एक जण वेगे, दी जण वेगे, पाच जण वेगे, छो जण वेगे। आठ जण वेगे। सातवे दन डोकरी, हा। अन डोकरा विचार किदे। हा। आज पाच जण वेगे केलागो। हा। हा? डोकरा आंगोळीन चलेगो की सराण्या मेल जाव डोकरी कना, डोकरी आंगोळीन चलेगी की सराण्या लेला डोकरा ओरे कना, सातवे दन मोट बोडी विचार किदी। डोकरा आंगोळीन चलेगो की सराण्या मेल जाव रोज केला डोकरी कना, डोकरी आंगोळीन चलेगो की सराण्या लेला रोज केला डोकरा ओरे कना। हा। ये सराण्या काहीतरी सोनो भरो, सोनो। मोट बोडी कनाई मुंडो भरताई न बोलेवाळ, सासू ससरे टाइमे अपना चहा परायवाळ, कनाई न पाणी देवाळ, मोट बोडी। आठवे दन विचार किदी, 4 वाजता उठगी, 4 वाजता बाई उठर बादे पाणी तपा नाकी अन ससरे हाक मारी। फुगो फुगा। पाणी तपगो, हांगोळी करला, हांगोळी। जना डोकरा केरो डोकरीना, दिटी काय प्रेमला। ई तो मारे सराण्यारो आलाम राम जगाड रोज। अरे सराण्या ठालो पालोच, पण सराण्या भरोसे बोडी 4 वाजता उठर ससरेना हांगोळी करारी, हांगोळी। नानू भिया, 4 वाजता डोकरार हांगोळी वेगी, 4 वाजता डोकरार हांगोळी वेजार बादे माई 6:15 डोकरा हरिपाठ लई लागो। कनाई डोकरा हरिपाठ न लेवाळो, 6:30 वाजता हरिपाठ, 7 वाजता गण टिळा लगान डोकरा हानो, 7:30 वाजता चहा गया प्रेम डोकरा, 9 वाजर बातमी टीव्ही लगान देखे लागो, टीव्ही लगान देखे। कनाई डोकरा न चहा परायवाळ, आज 9 वाजता 9 वाजर बातमी देखरो, बातमी। जना दुसरे नंबरेर विचार, दरवाणी विचार कीदी, जेठाणी केलागो, कनाई सासू ससरेन चा देवा, हा। कनाई पाणी न देवा, 4 वाजता उठन ससरेन हांगोळी करारी छा। करारी छा। मनाई पाच जणी कच केलागो, म ही 4 वाजता जेठाणी उठी, म 3 वाजता उठू तो सासून हांगोळी करावू, सासून हांगोळी। दरवाणी 3 वाजता उठगी, 3 वाजता उठेर बादे माई पाणी तपा लागी, पाणी तपार बादे माई सासून हाक मारी, फुफी, फुफी। पाणी तपगो, हांगोळी करला, हांगोळी। बाई 3 वाजता उठन सासून हांगोळी करारी। वाटिका शाम्पूती घसघसन हांगोळी करारी, घसघसन हांगोळी। जना डोकरान डोकरी केरी छा। ए पिंट्यार बाप, ई तो सराण्या बारी कलाकारी दिसारो छा। ई तो सराण्या सारी पुटेरो मेल काढरो छा। ई तो सराण्या वाटिका शाम्पूती घसघसन हांगोळी करारो। अरे सराण्या ठालो छा, पण सराण्यार भरोसे बाई वाटिका शाम्पूती घसघसन हांगोळी करारी, घसघसन हांगोळी। जना तिसऱ्या नंबरेर बोले विचार कीदी, एक जेठाणी 4 वाजता उठरी छा, दुसर जेठाणी 3 वाजता उठरी छा, म्हणे पाच जणीच कच केलागो, म 12 वाजता उठरू छू, अन डोकरा डोकरीन जोडीती हांगोळी करावू छू, जोडीती हांगोळी। बाई 12 वाजता उठेरो, हिटरेरो बटन दाबेरो नाने भ्या। अन लाईट जारो एकच वेगो, एकच। बाई तो पळ मांडवेनी सासू ससरेन जोडीती 12 वाजता हांगोळी करारो, हांगोळी करा। 12 वाजता उठगी, हिटरेरो बटन दाबेरो, लाईट चलेगी। अब बाईनो स्लॅपेर घर र, उच्च पाणी टांका र, पाणी टांका रेर बादे माया बकेटे फिकेटेती लेन हांगोळी करा जाणो। एक दन र काई, वो उदायर र काई, बाई जोडीती हांगोळी करायच करन 12 वाजता हांगोळी डोकरा डोकरीन बकेट फिकेट लिदी कोनी, अन बकेट गिकेट लिदी कोनी, डोकरा डोकरीन वो टांकामा छोड दिनी। अब काई उन्हाळ्यार दन थोडा इला, हिवाळ्यार दन र। अब डोकरान वेगो निमोनिया, अब डोकरान वेगो निमोनिया, डोकरार मोबाईल वेगो स्विच ऑफ। डोकरी धारो धार रो, मारो रे माझा विनायक साहेबा, कुकर करगो, कुचन देगो, कुभुल ताप देगो रे साहेब। ई तो सराण्या ठालो पालोच केलागो, धारो धार रो डोकरी, सराण्या ठालो पालोच। आणि ये सराण्यार भरोसे पडी घसघसन हांगोळी करायच, सेवा करायच, बाटी खरायच, ई जर वाट कळगी केलागो। ठालो सराण्या करून तो डोकरी तिन्ही बोडी चेंडू नाई वटावटान फेकायचा। धारो धार रोरी हनू केता डोकरी मोबाईल वेगो स्विच ऑफ। डोकरा डोकरी चलेगे मौत गीत करतानी डिगरे। घर आवगे, घरान दिटे तो खुर्ची फोटो र। पण नवंदई हुशार। नवंदई हुशार। बाई खुर्ची मेल दिने, फोटो हनू फोटो मेल मेले, धारो धार तिन्ही बोडी रोरी अन ठणको खोळिया मोडरी। नवंदई हुशार रे महाराज सरीको, महाराज सरीको हुशार। नवंदई देखली तो धावलो तो धारो धार रोरीच केलागो, आसूर धार चालरी पण ठणको खोळिया समू का मोडरीच? वो खोळियाम र सराण्या। सराण्या नवंदई वटाने तो संदुकेम लेजान मेल दिनो। संदुकेम लेजार मेल जार बादे माई, संदुकेर मेल जार बादे माई, तिन्ही बोडी विचार कीदी बाईयो, भिया, ये हमार सासू ससरेर हातेर शेवटेर निशाणीच रे, ये हमार हमेन देदा। भिया बाई, तमार निशाणी तमार हातेर, सासू ससरेर हातेर तमेन मळायचं, पण येर सारू डोकरार आत्मान शांती देणू लागत, पण येर सारू करणू लागे काई भिया? येर सारू करणू, तेरवी करणू लागे, तेरवी गिरवी गे आपणे सरीक चार पाच भजन्या बोला लिदे। सारा भजन दुसरे दन आनंदाने वेगो, सराण्या तिसरे दन खोले तो सराण्या ठालो पालो, सराण्या ठालो। करतानी काई सत्य वाळो छेनी भिया, आया वैसा जाएगा राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर, ठाले हाते ते आया था, ठाले हाते जायवाळ जाए। करतानी चालू से पीढ़ी राठोड सरेंद्र सामती 51,000 रुपये, धन्यवाद, धन्यवाद। उन्हें सेवा हमारा आशीर्वाद देता, हमारा आशीर्वाद चालू नहीं शुरू, चालू नहीं शुरू। करतानी भजन कछा, करतानी तीन बेटा एक बेटी, धारो धारो रीच करतानी भजन कछा। वीरा बाबू महाराजा, ए बाबू महाराजा। वाह मेरे भाई। कोणीच वीरा बाप हरदावरू, वणे मा से मळ जाय रा, सोनो मळ जाय, चांदी मळ जाय, माडी हवेली मळ जाय, पण बापे सरीक माया, बापे सरीक किंमत बेटेन मळेवाळ छेनी करतानी ताई मेरो वंदन छ। अतरा मारे वेळ पुरता, मारे वेळ वेगो, शेवट भगवंते नानकीस प्रार्थना करूछूं, मारे पुरता कार्य समाप्त करसो जाहीर करूछूं।